सुंदर बनवास चले लगे राम लक्ष्मण जी। हाँ, चलते चलते गंगा पार करिन केवट। हाँ, गंगा पार करवइस, आगे चले लगे पंचवटी निवास, फटिक शिला म बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर सीता जी बइठे हे राम सरकार, अउ लखन लाल पुष्प टोरे बर गे हे भगवान के पूजा करे बर। अब पति अउ पत्नी दोनों झन बइठे हे, सीता जी बर पुष्प के हार बनात रहय वो भगवान राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई पति पत्नी का बड़ प्रेम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया भले छोड़ दिही, लेकिन पति अउ पत्नी अलग नहीं हो सकय। कइसे? मुड़ी ला डोलाव, सुकुरदुम हो जाथव। कइसे? गिरस्ती जीवन के बात, बेटी बेटा सब छोड़ दिही, लेकिन पति अउ पत्नी अलग हो सकथे? नहीं हो सकथे। हाँ, वो गाना चलत रथे, सातों जनम। अउ अभी देखबे त एके जनम में कीरा पर जात। अभी भगवान परीक्षा ले हे। हाँ, कइसे करबो? छोटे जगह हे दादा, हे नी? हाँ। अब यहू डहर तो भर गे, कति जाही? हाँ, हल्ला मत करव, शांति बनाव, चुपे। अब जोन जोन जगह बइठे हो तिकर, हाँ, हाँ, अपन शांति बना के बइठव। कइसे करबो अब? एती जाव, ओती जाव, कबो जगह नहीं हे, यहू पार तो नहीं हे जगह, कहाँ जाही? गड़बड़ हो जाही। अउ जोन जगह में, ते जगह में अपन शांति बना के बइठव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब बाहर गांव से भी आए हैं सब श्रोता श्रवण करे बर। हाँ, अब उंकरो सम्मान करना हे, अब कइसे करबो? उंकर गांव होही त तुमन जाहू। अब सब आरी पारी लगे हे, कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पति अउ पत्नी के रिश्ता अनमोल रिश्ता हे। जनम जनम तेरा गरा हमारी, अउ बरौं शंभू नहीं तो रहवं कुंवारी। शिव जी अउ पार्वती के रिश्ता ल देखव, गिरस्ती जीवन आरंभ करना हे ना, त शंकर जी अउ पार्वती चरित्र शुरू करव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी ल होना हे त कइसे होना हे? त्यागी। गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर आत हे, अउ जइसे पति राखे हे तइसने समय ल बिताव। सती माता दक्ष प्रजापति के बेटी हे। कइसे? अउ कहाँ चल दिस? वो डोंगरी, न घर न घाट न कहीं नहीं तिहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती हिमांचल महाराज के बेटी, लेकिन शादी हो कहाँ गिस? जेकर कर कहींच नहीं हे, तेकरे कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये संदेश बतात हे। हाँ, गृहस्थ जीवन में जीवन यापन करना हे, हे ना? तब पति ऊपर समर्पण रहा, जइसे पति राख दिस, तइसने जीवन बिताव। परिस्थिति ल अपन हिसाब से मत बनाव, परिस्थिति चलत तेकर हिसाब से ते ढल जा। हाँ, अउ जे आदमी वो ढले ल सीखथे ना, जइसने परिस्थिति तइसने अपन समय ल बना लेथे, वो जीवन में दुख नहीं पाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अब ये साल बना डारिन परिस्थिति ला, काबर आन साल देवारी बर बोनस जमा हो जाय, ये साल नहीं होइस। आदमी अइसनेच निपटा दिस देवारी ल, चल अब जोन स्थिति हे तोन स्थिति में चलना हे। कहाँ जात हो? घर जात हो? हाँ, घर में कोनो नहीं, बहू बेटी मन आ गे हे। हम तो देख डारे नहीं से तारा कुची जावो, उधर लगा देबे। वो पाछू डहर ले इशारा करत हे, जानत हे अइसे कहे। हाँ, ले ले, तुमन सुनाव। हाँ, अब सियानी ने एक झन ला घर में राखना पड़थे गा, कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर परिस्थिति ला अपन हिसाब से नहीं बनाना हे। आओ, ले बइठव। शांति बनाव ददा हो, हे नहीं? हाँ, ले बइठो तहू मन जल्दी। जेकर जगह मिलिस उकर धमका दे, कहाँ कहाँ खोजत रहिबे इतनी बार। फ्रेंड व्रेंड मत देखाव कहात। हाँ, वो बीच खाली कथे, उधर जाव। हाँ। कैमरा के नीचे मत बैठो। त तुमन कहाँ जाहू? तहू मन बैठो ओती। उहीच में त गड़बड़ होथे यार। हाँ, ओमन बैठ जाही अपन जगह देख के, तुमन बैठव। तुमन छोकरा मन झन जाव ओती, कहाँ जाव ओती? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए जी, जही विधि राखे राम, तही विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए जी, जही विधि राखे राम, तही विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए हो, जही विधि राखे राम, तही विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए हो, जही विधि राखे राम, तही विधि रहिए। मुख में हो राम नाम, राम सेवा हाथ में। मुख में हो राम नाम, राम सेवा हाथ में। तू अकेला नाही प्यारे, राम तेरे साथ में। तू अकेला नाही प्यारे, राम तेरे साथ में। विधि का विधान जान, हानि लाभ सहिए जी, जही विधि राखे राम, तही विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए जी, जही विधि राखे राम, तही विधि रहिए। ओ जही विधि राखे राम, तही विधि रहिए। जही विधि राखे राम, तही विधि रहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गृहस्थ जीवन आरंभ करना है तो शिव चरित्र से आरंभ करो। पार्वती जैसे राखे रहिस, सती राखे रहिस, ये एक गृहस्थी जीवन में बड़े जान सूत्र है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति और पत्नी में सुमति हो, जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, और जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। तो घर में सुमति राखव, पति और पुत्र परिवार में सुमति रथे, ओकरे घर में लक्ष्मी के निवास होथे दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करोड़ों के संपत्ति हे, और जेकर घर में सुमति नहीं है, हरहट कटकट होथे ना, तो वो दरिद्री के धन है, समझ जाओ। ओमे शांति नहीं मिले, आदमी चैन से खाए नहीं सके, ना चैन से सूते नहीं सके। अउ एक गरीब आदमी रोज बनी करत हे, रोज 100 रुपया कमात हे, अउ ओला जानत हे काली त कमाना हे फेर, है नी? वो एक कांवरा खाही, वो नींद भर सूतही, बिहनिया ल उठही, फेर कमाही, ओकर जेब में 10 रुपया हे नी, त वहू लक्ष्मी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक घर करोड़ों के संपत्ति हे, लेकिन ओला नींद भर, हाँ, है नी, जठनन हमें सूते नहीं सके, ना भोजन पाए नहीं सके, वहू करोड़ों के संपत्ति ते का काम के? दू प्रकार के लक्ष्मी बताएं, एक दरिद्री लक्ष्मी, एक शांति लक्ष्मी। तो जीवन में शांति लक्ष्मी ला अपनाओ। हाँ, करोड़ों के संपत्ति बेकार हे, भले 2 रुपया तोर कर रहा है, लेकिन मन में शांति त रहा है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। और सुमति राखो घर में। सुमति कैसे बनही? परिवार एके साथ भोजन पावे, पहली सूत्र है। एके संग बैठ के एके संग भोजन पा, वो अतकी अकन साग हे तहू ह पूर जाही। अब अपन अपन खोली में धर के लेगे नी, तहन झगड़ा शुरू हो गे। अई दुखई सब ला खड़होर के लेग गया। अउ नीच रहिस उहाँ, लेकिन ते नी देखे हस ना। अब एके संग बैठ के खाबे ता, वो अतकी रही तहू पूर जाही। कैसे? बात ल समझाओ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज जगह जगह दरिद्री ल भोगना पड़त हे, परिवार टूटत, तेकर कारण का हे? लक्ष्मी नहीं हे। अउ लक्ष्मी पूजा के दिन हमन लालच में पूजा करथन कई झन, तग कई झन लक्ष्मी पूजा के दिन, देवारी के दिन करत हे, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता, नहीं आए। लालच में करबे तिहां लक्ष्मी आही गा। बैराग हो, त्याग हो। अभी भागवत शुरू हो गे तुंहर गांव में, त भागवत काला कथे? भा मतलब भक्ति, ग मतलब ज्ञान, व मतलब बैराग, अउ त मतलब त्याग। ये चारों चीज जेकर में विद्यमान हे, उही भागवत बोलही, अउ उही श्रोता मन भागवत सुनही। भक्ति नहीं हे, ज्ञान नहीं हे, वैराग्य नहीं हे, त्याग नहीं हे, ते भागवत ल काला समझबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परीक्षित में ज्ञान रहिसे, वैराग्य रहिसे, भक्ति रहिसे, त्याग रहिसे, तब तो घर दुआर सब ल छोड़ के वहां नंदिया खंड में चल दिस बिचारा। अउ सुखदेव महाराज भागवत बोलिस ते ह, वो तो भक्ति के अवतार हे ददा, कोई चीज के ओला मोह नहीं हे, भक्ति हे, ज्ञान हे, वैराग्य हे, त्याग हे, तब वो नंदिया खंड में भागवत बोल दिस। कैसे? हाँ। त ज्ञान, भक्ति, वैराग्य होथे, ते मन इसने कथा कहानी म आथे। हाँ, अतकीच आदमी थोरे गा, कसी में अउ हे, कई झन आए नहीं। अच्छा नहीं, कुड़ेरा वाला आथे, मैं नी जांव बहिनी, खाथों तान सुतथों रे। हाव, वो सुते के बर जनम धरे हे दुखही। अरे एको कनी त आजा कथा में, अब नी आहे तेला काली तुमन अपन अपन परोसी ल कहि डारहू। अब हम थोरे जानत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतकी आदमी थोरे अउ हे, कई झन आए चिरी काबर, ओकर भागे में नहीं हे। अभाग रथे ते आथे। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। ये मानव तन मिले हे नी, ते देवता मन तरसत हे तन ल पाए बर। ता ओमन कहाँ किसने देवारी म नहीं वो खिचरी मिचरी। उहाँ कहाँ के नंदिया पाबे, उहाँ कते सोहई बांधही, उहाँ कहाँ के इसने रउत नाचा होही, कहींच नहीं। ता ओ ठठरंगा बइठे रथे, हमन हूम जग देथन, तब सुनथे ओला देवता मन। ये देवता बनना घलोक बड़ा विचित्र हे। देवी देवता मन ला देखत हस नहीं, जेकर बइठार दे बइठे अच्छे। खाय ल देथा तभो ठीक हे, नउहाथा तभो ठीक हे। ओ नउहाबे त नहाथे, ओम पवित्र, ओ पवित्र, गंगा, जमुना, सरस्वती, अइसे छीतथन नहीं। तब नहीं बिचारा, ओ अइसे छीतबे ते में नहा डारही, साबुन के गेजरा नहीं छूटे। अब हमर मन के भाग ला देख, तोला नंदिया म नहाना हे त नंदिया चल दे, बांधा म नहाना हे त बांधा म जा, बोर में नहाना हे त बोर में जा, हे नी? कुआं म कूदबे त उहां कूद डार। कई प्रकार के व्यवस्था कर दे भगवान, जइसे खाना हे तइसे खा। कइसे? अभी खिचरी में का वह मखना कोचई सरी झेले हन। वो देवता मन देखिन होही, ओह, टट्टा ले लगे हे मही यार कही। हे नी, उनका लार चुचवा जात। प्रसाद बनथे भगवान बर त खीर बनत हे जोरदार। अमरिसा म खीर बनावे। अमरिसा म खीर बनावे। अमरिसा म खीर बनावे। अमरिसा म खीर बनावे। महर महर ममहावे। महर महर ममहावे। सब देवता आनंद हो जावे, आ जावे। जय हो। अमरिसा म खीर बनावे। अमरिसा म खीर बनावे। अमरिसा म खीर बनावे। अमरिसा म खीर बनावे। रंग रंग के भोजन पाथन, ये मानव तन उत्तम तन हे। देखव, अब बड़े भाग मानुष तन पावा। काबर? वो खात पियत हन तेकर बर, एकरे बर भजन कीर्तन होथे तेकरे बर। अइसन सत्संग नहीं हो सके उहाँ। हनुमान जी ल किहिस राम सरकार हा, हनुमान जी अब्बड़ मोर सेवा करे, चल मोर संग साकेत। हनुमान जी कथे, त उहाँ भजन वजन होही गा? कहीं नहीं होय, उहाँ सब झन मोरेच असन हे जी, कोन काकर भजन करे। हनुमान जी कथे, तब मैं नहीं जांव भई, मोर बर बेकार हे। जब तब राम नाम होत रही, भजन कीर्तन होत रही, इही धरती मोर निवास रही। चारों जुग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा। चारों जुग में हनुमान जी निवास करे, काबर? केवल भजनेच बर। अउ जेकर भगवान के नाम होथे, ओकर हनुमान जी पहिली आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में राधिका पटेल, कमलेश पटेल सोरम से 151 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। अब बोहनी होत हे वो, अउ वही धीरे धीरे ही, अउ सोरम के मन करे हे शुरू ला। अब देख ले तुमन, अब दूसरा गांव के चढ़ा हे त गांव वाला मन ला एको कनी लागना चाहिए, कहाथंव। प्रेम से बोल दो, ये दे, आवत हे लान लान, अच्छा करत हे। हाँ, ये समझ आ गे ला, तइसे लागत हे। हाँ, सरपंच श्री राकेश आड़िल के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, जोशी आई तइसे लागत हे। ऐ नहीं, अब सरपंच ह 500 दे हे, तब अब पंच मन देख लव। अब के वार्ड हे तेला, अब भाई अगले पंच, चुनाव अवइया हे। अब भगवान साला एको कनी चढ़ाए रहिबे, तोरो बर दया करही। अउ नहीं तो फेर सोच ले, मूलभूत ला खाएच वाला बूता थोरे हे। है नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। ओ, जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया तोर जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में गब्बर धुरंधर ग्राम पंदर से 110 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गृहस्थ जीवन में सुमति राखव, नारी मन अपन अपन घर के लक्ष्मी हो, पति अउ पत्नी में सुमति रहय। आजकल गड़बड़ हो गे हे, है नी? सुमति बिगड़त हे काबर? वो जब ले वो मोबाइल आहे तब ले। हम देखत हन, दुनिया घूमत हन, पति अउ पत्नी में प्रेम नहीं है, बाप अउ बेटा में बातचीत नहीं होय, भाई बहिनी में प्रेम नहीं होय, ये दुख के कारण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी संचालक महोदय कहत रहिस नहीं जेकर में, हाँ, बतात रहिस मोबाइल ऐसे वाला, वो कारण का है बोले के, ए बिगाड़त हे चीज ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर झन के जेब में मोबाइल है, है नी? पति अउ पत्नी में प्रेम नहीं होत हे। पहली कन्हो डहर ले पति आए त एक लोटा पानी धर के निकल जाए माता मन, ले न गोड़ हाथ धो ले, चाय पी लो। वो कोन जनी का टेंशन में आथे वो। अउ घर में तोला शांति नहीं मिली त फेर अउ कहाँ शांति खोजही वो बता? पुरुष के शांति नारी हरे अउ नारी के शांति पुरुष हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आजकल एक लोटा पानी धर के नहीं निकले, वो घर वाला आगे त ओकर बैठे रहे सोझ बाय। अब टीवी कर बैठे सुसवाए, ये रांधथे रसोई कुरिया में, ऊंचे ल मैसेज कर देथे मोबाइल में, खाना खाओगे क्या जी कही। कैसे? वो रांधथे तीच काले मैसेज कर दी, खाना खाओगे क्या जी? हैं? एक लोटा पानी धर के नहीं निकलत हस, ओकर सन बोलत नहीं हस, अतका तोल समय नहीं है, ते घर के घर आदमी कर मैसेज करत हस ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पति के मन में का प्रेम होही ते दुख होही? कैसे? हाँ, वहू मैसेज कर देथे, नहीं खाओं कही। तहन वो कथे, मैं खा के सो रही हूँ। हाँ, सूत जा, मर जा, टेंशन हो गे ना। अउ बिना खाए वो सुते हे, ये दमोर के ये सुते हे, ओती अपन संगवारी कर वो मैसेज करत हे, ये अपन संगवारा कर करत हे। एको दू दिन मैसेज चली, तहन दे दनादन दोय दोय भका भक शुरू हो गे। टेंशन हो गे नी, पति अउ पत्नी में दुराव हो गे, तलाक हो गे, अउ का है? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुमति राखव, प्रेम बना के राखव, है नी? बोलबे ते में समस्या के निवारण होथे। कतको गुस्सा हे, तोला मार पीट घलोक दे हे, त ते सुबेरे उठ के ओकर सन बोल दे, बोलबे ते में समस्या के निवारण हे दादा। ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे। त आजकल हमन बोलना बताना बंद कर दे हन, खाली वो मैसेज ऐसे ऐसे। एमे सब गड़बड़ हे। मैं नहीं कहत गा मोबाइल मत चलाओ कही के, है नी? परिवार से बात हो जाथे, दूर देश के खबर मिल जाथे। उपयोग बने हे विज्ञान हा, लेकिन ओकर हमन दुरुपयोग कर देथन। ये दुख के कारण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी राम जी बैठे हे, लखन लाल पुष्प टोरत हे, पति अउ पत्नी में सुमति के बात चलत रहे। ओतकी जुवार देवलोक के राजा के बेटा जयंत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र के बेटा के नाम हे जयंत, वो आकाश मार्ग म आत रहे, है नी? अजय इंद्र के बेटा, इंद्र के बेटा जयंत आगे भैया, जयंत आगे भैया। राम जी को देखते, जय हो। राम जी को देखते मन में क्रोध छाया, मन में क्रोध छाया। राम नाम गाना भवसागर तर जाना। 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 जिनगी के नैया पार कर जाना। जिनगी के नैया पार कर जाना। राम नाम गाना भवसागर तर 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 जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जयंत आत रहे आकाश मार्ग में, सीता जी बैठे हे, ओकर श्रृंगार करत रहे, कोन हर? राम जी। ओला देख के ओकर मन में क्रोध हो गे, अरे, एला भगवान कथे, अब एक नारी के श्रृंगार करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बात अउ बता देथंव आप मन, शादी करके लाने हस ना, त हमेशा वो नारीच के रूप नहीं हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुबेरे उठ के अंगना द्वार बहारथे ना, त ग्वालिन के रूप हे। भोजन बनाथे, त अन्नपूर्णा माता के रूप हे। भोजन तोला परसथे, त महतारी के रूप हो गे वो। नारी शादी होके आ गे, तो हमेशा तोर नारी के रूप नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर रूप बदलत रथे। तब तो दुकालू राम गाना बना हे एक ठन। कइसे? का तोला मानंव दाई, का तो, त नी जानत हस, का कबे तेला? जानत हे का? लेकिन ओकर रूप ह बदलत रथे ना। अपन भले, है नी, शादी होके आए हो पिताजी मन बर, है नी, लेकिन रूप ह हमेशा बदलत रही। जोन काम करबे, ओकर हिसाब से रूप ह बदलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोजन परसथे त महतारी के रूप। हाँ, जतका जुवान तोर बिस्तर में तोर चरण सेवा करही ना, ओतकी जुवान तोर धर्म पत्नी हे दादा। ये बात, नारी के अनेक रूप हे, देवी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं पहिली बताए हंव, तुमन व्यवस्था ल मत बनाव, बइठ जाव, वहीं ते मन चुपे अपन बइठ जाही। है नी? उहाँ कतको आदमी भरे हे, कते कते लान के कोचकबे ते ही। वो आथे ते महतारी मन अपन जगह बना के बइठ जाही। अउ ओकर बर जगह बनाहूं कबे त फेर गए, वो बंद के होत ले ते वो रद्दा खोजई में रही जाबे। बइठ जाव, मैं पहिली बतात, मोर रोज के काम हे उसने। अउ कोन का करही, वो बंद के होत ले उसने बूता करही। एकर सेती मैं पहिली बोल दे हंव, तुमन बइठ जाव, समिति वाला। तुही मन आने हो, तुही मन नहीं सुनहू, का मतलब हे? कइसे? अउ जेला सुनना हे ते अपन जगह बना के चुप बइठ जाथे। श्रोता मन, वो कन्हो कर रही नहीं ते ध्यान लगा के सुनही हो। बोले एक कनी जगह के मतलब हे, वो अपन व्यवस्था बना, ये एक कनी दीदी, आई ओतका हे त भगवान बर एको कनी हाथ जोड़े लागही का? घुच देथे, अब्बड़ दयालु, ए दे, काकर लइका हे, पोटारो एला। ये भागत हे बिचारा कते दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, हाँ, एती आना जाना बंद करो बाबू, है। हाँ, एती ले कोनो ला आन मत देबे। हाँ, माता मन ही भले कर बइठी। हाँ, छोकरा मन झन आए, उही मन गड़बड़ करथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। कथा त्रुटि आथे ते अच्छा नहीं, बोलत रबे ते कट जाथे ना, बेकार। अब ते आबे त 10 झन के नजर तोर ऊपर, ए फेर का रहा यार कहे। उही बात हे, वो बाबा कहाथे ते हो तू जान रे कहे। अब भाई, हम अइसे जगह बइठन ते कोनो झन कहे उठ, अउ अइसे बानी बोलन ते कोनो झन कहे चुप। ये पुराना सियान मन के कहावत हे। त काबर अतका झन में बदनाम होय बर ते आबे? तेकर ले जोन जगह में बइठत हस, ते जगह बइठ जा। हमला मंच ला सौंप दे हे ना, बात खतम। वो संचालक बोल दिस त अंतिम में, ओकर बाद चलत हे, त जे आही ते चुपचाप बइठी। अउ व्यवस्था बनाए के जरूरत नहीं। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। अब बोलत रबे, अंते अंते बोले लाग जाथे, है नी? हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे, झूम जाव। कान्हा my dear मस्ताना, टांगो न वो, अइसे अइसे नहीं, ऊपर दा, स्वर्ग जाना हे हमन ला। रामायण सरग निसेनी, ये स्वर्ग जाए के रद्दा हे। हाथ ऊपर जोरदार। कान्हा my dear Mastana, Kanha my dear. वो मोबाइल ला बंद कर, ओकरे बारे में अभी बताए हों का? ये कैमरा चलत ते तुंहरे मोबाइल में पहिली डरवा देबो हम, है नी? हाथ ऊपर सब ला टांगना हे जोरदार। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड my दीवानों का। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गौर दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कुमकुम वैष्णव एवं किंजल वैष्णव परिवार की ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। विनीत एवं, हाँ, नानद गायकवाड़ के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। पीताम्बर पूजा वर्मा गोड़गिरी से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। रोहित मंडल बोरी से 101 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेन देखे लगे सीता जी अउ राम जी दोनों झन, हाँ, बइठे हे, सिंगार करत हे, लक्ष्मी के बरोबर हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति अउ पत्नी बइठे रहा, अब एकर मन में ईर्ष्या हो गे, रे, एला भगवान कथे, अब भगवान कथे त एक नारी के सिंगार करत देखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर मन में प्रतिशोध हो गे, रहा तो एकर परीक्षा लेना चाहिए। कइसे? त वो देवता एते हे का बन गे? कौआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौआ के भेष धारण करिस। उल्लू को दिवस न दिखे, काग दिखे न रात। अउ कामी आदमी अंधा हे, दिवस दिखे न रात। उल्लू ला, घुघुआ ला दिन मान नी दिखे, हे नी? अउ कौआ ला रात कन नी दिखे। अउ कामी आदमी अतका पन अंधरा हे, ओला दिन मान दिखे, न रात दिखे, न बहू बेटी दिखे, न, हे नी? ओ नत्ता गोता दिखे ओला। देख, देवता के बेटा हे का? इंद्र के। लेकिन ये भगवान कथे, एला रहा तो मैं परीक्षा लेथंव कहिके, वो देवता बने रहिस ते नी बनिस, वो कौआ बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कौआ बन के आगे, सीता जी बइठे हे, गोड़ ला लमा हे, हे नी, ओकर गोड़ ला कोकम दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मारी चोंच कोकम दिस, लहू निकल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला देखिस तब तो भगवान क्रोध हो गे, अरे दुष्ट, हे नी, ते आके सीता जी के चोंच, हाँ, हनन कर दे, पैर ला, रुधिर निकल गे, क्रोध हो गे भगवान राम। त धनुष बाण नी रहा, हे नी, उही करा सिकुन काड़ी ल उठाइस अउ धनुष बाण कांट चढ़ा के ओला तीर दिस गा, जा, ओकर प्राण ल हर के लान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के कृपा हे, वो जेला छेदिस ते हा अमोघ बाण बन गे ददा। ये कौआ उड़ात हे, ये तो वो सिकुन काड़ी ल ढील दिस नी ते बज्र के बाण बन गे ददा। अजी जिमि अमोघ रघुपति कर बाना, रामा सिया रामा। जिमि अमोघ रघुपति कर बाना, रामा सिया रामा। गरगर गरगर बाण में वो सिकुन काड़ी ढील दिस ते बाण में जीव पर गे ददा। हाँ, बाण ल कथे जा ओकर प्राण ल हर के लान बे। बाण कथे भगवान, ते तो बाण वाला हस, लेकिन मोला सिकुन काड़ी ल धर दे ते हस, अब मोला ढीले हस, मैं ओकर प्राण ल लुहूं तभे आहूं वापस कहिके, वो काड़ी में जीव पर गे। देखव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।